जे गांव में शिवलिंग प्रकट होए, तो वो गांव के व्यू ला बताहूँ कैसे दिखथे। जे गांव में भगवान प्रसन्न होए, धरती से फट के निकले, तो गांव के पूरा व्यू देखबो, दर्शन करबो, गांव कैसे दिखथे, का दिखथे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ संगवारी किशनपुर, ग्राम किशनपुर, जहाँ शिवलिंग प्रकट होए हे, ठीक है। तो आज मैं बताहूँ, बहुत सुपर ब्लॉग तो बनाए हूँ किशनपुर के, बाकी आज किशनपुर के गेट देखो यहाँ पर, ठीक है, यहाँ बया रोड है, जो अभी रोड है यहाँ। तो किशनपुर में अभी चलहूँ और आप मन ला जे गांव में शिवलिंग प्रकट होए, तो वो गांव के व्यू ला बताहूँ कैसे दिखथे। जे गांव में भगवान प्रसन्न होए, धरती से फट के निकले, तो गांव के पूरा व्यू देखबो, दर्शन करबो, गांव कैसे दिखथे, का दिखथे, का है, कैसे तेला। तो चलो आप मन म्यूजिक के साथ में, सिनेमेटिक के शॉट में देखत रहो। त संगवारी हो, ये ह छत्तीसगढ़ के खूबसूरत गांव किशनपुर, जो हमर छत्तीसगढ़ राजधानी ला लगभग वही 110-20 किलोमीटर पड़थे संगवारी हो, ठीक है। अब पिथौरा ला कम से कम 8-10 किलोमीटर पड़थे किशनपुर। ई किशनपुर गांव में शिवलिंग प्रकट होए हे, ठीक है, चमत्कार होए, जो आप मन यूट्यूब में बहुत सारा वीडियो देखे हो, लेकिन एक गांव के नज़ारा आप मन नहीं देखे हो। काबर, जी गांव में, जी क्षेत्र में शिवलिंग प्रकट होए, तो वो गांव के व्यू कैसे दिखथे, ये देखो, कुछ इस प्रकार से गांव के व्यू दिखथे, जो ट्रेंड में चलत हे अभी संगवारी हो। तो वही जगह के वीडियो ला बहुत सारा आदमी मन देखत हो, लेकिन ये जगह के आप मन नहीं देख पाओ। ये पूरा गांव, ये स्कूल है, और ये किशनपुर के बांधा या तालाब, ठीक है, आप मन कुछ भी सकत है, और डोंगरी ही आगू में देख सकत है, बहुत बड़े बांधा है। और ये किशनपुर के मेन गली है संगवारी हो, मेन चौक है, देखो कपड़ा दुकान है, हर चीज है यहाँ किशनपुर। बहुत खूबसूरत से गांव एक ग्राम किशनपुर हा। ले बस रोड के भी व्यू देखो, दो चार ठा गली और रही संगवारी हो, लेकिन बहुत समय हो गई, हमन काफी दूर ला रहे हैं सरायपाली क्षेत्र से, ओकर बाद हमन आप मन ला ज्यादा कुछ नहीं बता पाए, ठीक है। तो ये गली खत्म हो गई संगवारी हो, आए थोड़ा से और देखो। अब चलो आगे चलो संगवारी हो, जहाँ से किशनपुर जो हमेशा आप मन वीडियो देखत हा, वो जगह के सीन ला आप मन ला बताबो। चलो देखत रहो संगवारी हो। अब पहुँचने वाला, पहुँच गए संगवारी हो। ई जगह ला जाथे जहाँ पर शिवलिंग प्रकट होए, खेती खार में और मउहा के नीचे में, और यहाँ बहुत ज्यादा भीड़ है। सोमवार के ज्यादा भीड़ होथे, अदर दिन नहीं होए, हमन अदर दिन करे, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, अभी आप मन देखे हो कि गांव के पूरा व्यू बताए हो, का एक दू ठा गली रहिसे, बाकी हमन अब शाम के समय हो गए, तो बस मेन रोड ही आप मन ला किशनपुर के, जो किशनपुर गांव है, तो मेन रोड ही खूबसूरत से गांव है, तो आप मन ला दर्शन कराए हन। कभू अउ समय मिलही, देखबो, पूरा व्यू बताहा। बाकी अब बहुत लेट हो गया, अब शाम के समय अब घर जाबो। तो कैसे लगिस किशनपुर गांव के पूरा व्यू बताए हो, जहाँ शिवलिंग प्रकट होइसे, शिवलिंग प्रसन्न होइसे, धरती ला फट के निकले रही, ठीक है। तो चलो ठीक है संगवारी हो, वीडियो अच्छा लगे तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो, सारा कुछ बोलो, कैसे भाई लोग? हाँ, लाइक करो, सब्सक्राइब करो, दबा के करो, शेयर भी करो। तो चलो टाटा बोल दो। टाटा।